अगर आपका दुश्मन आपको बहुत ज़्यादा परेशान करता है, आप पर जादू तावीज़ात करवाता है, आप पर जिन्नात और नज़र बद के असरात हैं, जिस वजह से आप बहुत ज़्यादा परेशान रहते हैं, तो जादू जिन्नात नज़र बद के असरात को तोड़ने के लिए, दुश्मन की हर साजिश से हिफाजत के लिए मंजुल दुआ का अमल बहुत ही मुजर्रब है। इस मंजुल दुआ को बाकायदगी के साथ अपने घर कारोबार में बाआवाज़ बुलंद सुने। इंशाअल्लाह ताला आपका दुश्मन हमेशा नाकाम होगा। आप पर कभी भी जादू जिन्नात और नजर बद का असर नहीं होगा। यह मंजुल दुआ बहुत ही मुजर्रब है। इसको तवज्जो के साथ सुने, बाकायदगी के साथ सुने। चंद ही दिनों के अंदर आप इस अमल के असरात अपनी आंखों से जरूर देखेंगे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अर्रहमानिर रहीम। मालिकि यौमिद्दीन। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। इहदिनस सिरातल मुस्तकीम। सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दॉल्लीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिलमुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनूना बिल गैबि व युक़ीमूनस सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून वल्लज़ीना युमिनूना बिमा उन्ज़िला इलैक वमा उन्ज़िला मिन क़ब्लिक व बिल आखिरति हुम यूक़िनून उलाइका अला हुदम मिर रब्बिहिम व उलाइका हुमुल मुफ़्लिहून व इलाहुकुम इलाहुन वाहिद ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़निहि यअलमु मा बैना अयदीहिम व मा खल्फ़हुम वला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। ला इकराह फ़िद्दीन क़द तबय्यन रुश्दु मिनल गय्य फमन यकफ़ुर बित्ताग़ूति व युमिन बिल्लाहि फ़क़द इस्तमसक बिलउर्वतिल वुस्क़ा ला इंफ़िसाम लहा वल्लाहु समीउन अलीम। अल्लाहु वलियुल्लज़ीना आमनू युख़रिजुहुम मिनज़्ज़ुलुमाति इलन नूर वल्लज़ीना कफ़रू औलियाहुमुत ताग़ूत युख़रिजूनहुम मिनन नूरि इलज़्ज़ुलुमात उलाइका अस्हाबुन नारि हुम फ़ीहा ख़ालिदून। लिल्लाहि मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्द व इन तुब्दू मा फ़ी अनफुसिकुम औ तुख़्फ़ूहु युहासिबुकुम बिहिल्लाह फ़यग़फ़िरु लिमन यशाअ व युअज़्ज़िबु मन यशाअ वल्लाहु अला कुल्लि शैइन क़दीर।
آمن الرسول بما أنزل إليه من ربه والمؤمنون كل آمن بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا ربنا ولا تحمل علينا إصرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين شهد الله أنه لا إله إلا هو والملائكة وأولو العلم قائما بالقسط لا إله إلا هو العزيز الحكيم قل اللهم مالك الملك تؤتي الملك من تشاء وتنزع الملك ممن تشاء وتعز من تشاء وتذل من تشاء بيدك الخير إنك على كل شيء قدير تولج الليل في النهار وتولج النهار في الليل وتخرج الحي من الميت وتخرج الميت من الحي وترزق من تشاء بغير حساب إن ربكم الله الذي خلق السماوات والأرض في ستة أيام ثم استوى على العرش يغشي الليل النهار يطلبه حثيثا والشمس والقمر والنجوم مسخرات بأمره ألا له الخلق والأمر تبارك الله رب العالمين ادعوا ربكم تضرعا وخفية إنه لا يحب المعتدين ولا تفسدوا في الأرض بعد إصلاحها وادعوه خوفا وطمعا إن رحمة الله قريب من المحسنين قل ادعوا الله اعبدوا الرحمن أياما تدعوا فله الأسماء الحسنى ولا تجهر بصلاتك ولا تخافت بها وابتغ بين ذلك سبيلا وقل الحمد لله الذي لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا بسم الله الرحمن الرحيم والصافات صفا فالزاجرات زجرا فالتاليات ذكرا إن إلهكم لواحد رب السماوات والأرض وما بينهما ورب المشارق إنا زينا السماء الدنيا بزينة الكواكب وحفظا من كل شيطان مارد لا يسمعون إلى الملأ الأعلى ويقذفون من كل جانب دحورا ولهم عذاب واسب إلا من خطف الخطفة فأتبعه شهاب ساكب فاستفتهم أهم أشد خلقا ممن خلقنا إنا خلقناهم من طين لازب
या मअशरल जिन्नि वल इंसि इन इस्तताअतुम अन तनफुजू मिन अक़तारिस समावाति वल अर्दि फनफुजू ला तनफुजून इल्ला बिसुल्तान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान युरसलु अलैकुमा शुवाज़ुम मिन नारिन व नुहासुन फला तंतसिरान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फ़इज़ा इंशक़्क़तिस समाउ फ़कानत वरदतन कद्दिहान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान फ़यौमइज़िन ला युसअलु अन ज़ंबिही इंसुन वला जान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल ऊहिय इलय्य अन्नहु इस्तमअ नफ़रुम मिनल जिन्न फ़क़ालू इन्ना समिअना क़ुरआनन अजबा यहदी इलर रुश्दि फ़आमन्ना बिहि वलन नुश्रिक बिरब्बिना अहदा वअन्नहु तआला जद्दु रब्बिना मत्तख़ज़ साहिबतन वला वलदा वअन्नहु कान यक़ूलु सफ़ीहुना अलल्लाहि शतता बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल या अय्युहल काफ़िरून ला अअबुदु मा तअबुदून वला अंतुम आबिदून मा अअबुद वला अना आबिदुम मा अबदतुम वला अंतुम आबिदून मा अअबुद लकुम दीनुकुम वलिय दीन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वस्वासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम या अल्लाह करीम ये मंज़ूल दुआ को पढ़ना और सुनना अपनी बारगाह में कबूल फरमा। या अल्लाह जो भी बहन भाई जिस मकसद के लिए ये मंज़िल सुन रहा है या अल्लाह सबकी मुश्किलात को आसान फरमा। या करीम और रहीम अल्लाह बीमारों को शिफा अता फरमा। या करीम अल्लाह जो घरों में बीमार हैं, हस्पतालों में बीमार हैं, रूहानी बीमार हैं, जिस्मानी बीमार हैं, या अल्लाह सबको शिफाए कामला आजला अता फरमा। या करीम और रहीम अल्लाह जो लोग दुश्मन की वजह से परेशान हैं या अल्लाह दुश्मन को हिदायत नसीब फरमा। या अल्लाह करीम
دشمن کے ہر شر سے حفاظت فرما، حاسدین کے حسد سے حفاظت فرما، شیاطین سے حفاظت فرما۔ یا کریم الرحیم اللہ، جو لوگ جادو ٹونے کی وجہ سے پریشان ہیں، یا کریم اللہ سب کو شفا عطا فرما۔ کریم الرحیم اللہ، ہماری دعاؤں کو اپنی بارگاہ میں قبول فرما۔ یا اللہ ہمارے گناہوں کو معاف فرما۔ یا اللہ جو گناہ ہم نے جان بوجھ کے کیے یا انجانے میں ہوئے، یا اللہ سبھی گناہوں سے معافی مانگتے ہیں۔ یا اللہ کریم آپ غفور ہیں، آپ رحیم ہیں۔ یا اللہ کریم آپ گناہوں کو معاف کرنا پسند فرماتے ہیں۔ یا اللہ ہماری گناہوں سے توبہ اپنی بارگاہ میں قبول فرما۔ یا اللہ کریم ہمیں ہدایت نصیب فرما۔ یا اللہ ہماری مشکلات کے لیے آپ کافی ہو جائیں۔ یا اللہ ہماری ضرورتوں کو اپنے خزانہ غیب سے پورا فرما۔ یا اللہ رزق کے اندر برکت اور وسعت عطا فرما۔ یا اللہ اپنے سوا کسی کا محتاج نہ بنا۔ یا کریم الرحیم اللہ، یہ منزل دعا پڑی ہے، اس کے اندر کوئی غلطی کوتاہی ہوئی، یا اللہ وہ معاف فرما۔ یا اللہ ہماری دعاؤں کو اپنی رحمت کے صدقے اپنی بارگاہ میں قبول فرما۔ صلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین برحمتک یا ارحم الراحمین۔